प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ संगवारी हो। आज तो बहुत चहकत महकत हूँ मैं, काबर कि आज हरे अंतर्राष्ट्रीय महिला दिवस, है ना? तो ओकरे लिए एक ठो शायरी बोलना चाहत हूँ मैं, हाँ। तो सबले पहली तो आप जम्मो दीदी महतारी भाई बहनी मन, नहीं, जम्मो दीदी महतारी बहनी नानी बुआ जम्मो कोई ला, मोर जम्मो बहनी मन ला अउ जम्मो फीमेल सब्सक्राइबर मन ला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। तो शायरी ध्यान से सुनो, ठीक है? तो शायरी हिंदी में है, ध्यान से सुनो। स्त्री यदि बहन है तो प्यार का दर्पण है। स्त्री यदि बहन है तो प्यार का दर्पण है। स्त्री यदि पत्नी है तो खुद का समर्पण है। स्त्री यदि भाभी है तो भावना का भंडार है। स्त्री यदि मामी, बुआ, मौसी है तो स्नेह का सत्कार है। स्त्री यदि काकी है तो कर्तव्य का साधना है। स्त्री अगर साथी है तो सुख की सरिता है। और अंतिम पंक्ति में, अगर स्त्री यदि माँ है तो साक्षात माँ भगवती है। तो महिला दिवस की बहुत बहुत शुभकामना एक बार फिर से। तो अभी मैं कॉलेज जात हूँ, तो आप मन ला सीधा कॉलेज जाके बाद मिलते हो, ठीक है? चलो संगवारी हो, अभी हमन दिलाहन, एग्जाम दिलाए बर आहन, प्री एग्जाम, इंटर, का कहते हैं? इंटर्नशिप प्री एनुअल वाला। प्री एनुअल, हाँ। हाँ, प्री एनुअल एग्जाम दिलाहन, का कहते उसने नहीं जाना। त अब्बड़ भीड़ है हमर कॉलेज। तो संगवारी हो, हमन पढ़े लिखे नहीं हन ज़्यादा, कॉलेजे नहीं खुले तो कहाँ पढ़बे? वो पेपर ऑफलाइन होही कथे। तो आप मन के का राय है, पेपर ऑनलाइन होना चाहिए कि ऑफलाइन? तेला कमेंट में बताहू। एक ना एक दिन तो पेपर दिलाना अच्छा है, लेकिन ऑफलाइन होना चाहिए। ऑफलाइन होना चाहिए एग्जाम, हाँ, काबर कि आज नहीं तो कल, अब कुछ कुछ पढ़बो तो एग्जाम तो दिलाच ले लागी, है नहीं? तो भले थोड़ा चीटिंग करन देना चाहिए, लेकिन ऑफलाइन होना चाहिए। कॉलेज ला ए करा कतका भीड़ है, एती कतका भीड़ है, एती कतका भीड़ है। ए दे। ऑनलाइन होना चाहिए। हाँ या, हाँ या प्रेमिन, ऑनलाइन होना। सब कोई ऑनलाइन होना चाहिए कहा संगवारी हो, तो आप मन कमेंट में बताहू कि का हो, कैसे होना चाहिए। पेपर ऑनलाइन होना चाहिए कि ऑफलाइन? ऑफलाइन होना चाहिए ना। हाँ, बहुत और सही। तो संगवारी हो, प्री एनुअल एग्जाम दिलाए बर हमन बैठ चुके हन। ये देखो, हाथ में पेन, स्केल अउ सब आंसर शीट घलो मिल गए हे। देखो, अउ हाथ में मोबाइल भी है। तो ऐसने अगर ऑफलाइन एग्जाम होही तो फिर क्या ही बात है। तो इसने एग्जाम होना चाहिए, और नहीं भी होही तब हमन तो टॉपर आदमी, पढ़ लेबो। ऑफलाइन एग्जाम होही तब दिला लेबो। तो चलो, अब दिलाथन एग्जाम, पेपर आने वाला है। तो आप मन ला अब एग्जाम हॉल में ज़्यादा गोठियाए नहीं कथे, तो आप मन ला बाद में मिलता है एग्जाम दिलाए बर, ठीक है? तो पेपर दिलाए के बाद भीड़ कतना है, कतना झन आए पेपर दिलाए बर तेला। कॉलेज के हमर पूरा अतना भीड़ तो कॉलेज टाइम में नहीं रहा, जब क्लास लगे था। आज देखो कतना भीड़ है। गंदा हो गए फोन चिंगम के मारे। एते, एते, एती देखो, आ घर जाबे। एती देखो कतका भीड़ लड़का मन के। अभी तो, हाँ, अभी तो दूसरा सब्जेक्ट वाले मन के एग्जाम है, तो अउ भीड़, अउ नहीं तो अउ ज़्यादा भीड़ रहती है। साइकिल चला सीख गयो वॉकर। चला। खड़े हो, खड़े हो, दीदी, दीदी। ये देख। वजन चलौना मिल गए हाथ यार। रोज तभी बैठार देना है। चल, चल तो बाबू। जाने बर। चल तो, चल तो, चल तो। चल, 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 चल। चल, चल। देखो संगवारी हो, मोर रुद्राक्ष वॉकर में चले बर सीखत हे, अउ बहुत खुश हो गे रहिस हे जब ओला वॉकर में बैठाएंव। तो देखो आप मन भी ओकर मस्ती ला। भाव्यांश, रुद्राक्ष, रुद्राक्ष। भव्यांश घलो रुद्राक्ष कहाथे, रुद्राक्ष। भव्यांश, रुद्राक्ष बोल दे तो। रुद्राक्ष, मेरे बाबू रुद्राक्ष बोल दे, रुद्राक्ष। किधर था? रुद्राक्ष। रुद्रा। बेचारा देख, वो देखत रे बाबू, चुप चुप। वो तो का बोलते हैं, बहुत बदला लूँ बेटा, कहा था ना बाबू, कहा था। अभी कुछ नहीं कर सकत हो का? ए, मारबे मत। ऐसने तोरो कर रहिस का भाव्यांश? हाथ लगा दी, खुश है, डरे है। अब रुद्राक्ष के वॉकर में भाव्यांश ला भी बैठा के देखथन। पेपर दिला के बैठ गया, ईमानदारी से ला, और सब कोई बैठे हे पेपर दिलाए बर। जब क्लास लगथे त अतका झन नहीं आ, पेपर दिलाए बर आए हे सब कोई। ये देखो, पेपर दिला रहे हैं ईमानदारी के साथ। एमन सेल्फी ले लेके। ए निशा, नन्नी, कुसुम, निकिता, दीक्षा, दीक्षा, और मैं। संगवारी हो, देखो, लक्ष्मण झूला खुल गए हे, तो आज पहली बार मैं चढ़ने वाला हूँ, काबर कि उद्घाटन नहीं होइस तो नहीं चढ़े, तो आज आए हूँ। ये देखो, चलो दिखाता हूँ आप मन ला। झन टकरा। अब्बड़ घाम हवे, त एमे चलत हन अभी। देख सकथो, लक्ष्मण झूला बन के तैयार हो गए, त अभी हमन भी चले बर तैयार हन। रात का ना अउ अच्छा लगथे, मस्त लाइटिंग हो रहिस ना मेला टाइम, त अउ अच्छा लगे। पूरा जाबो। अरे पूरा भी जाबो है दर्शन करे बर। हाँ। एती, पहले दर्शन करबो ना। देख सकथो। चलो, इधर निकाल देथन भैया। अरे, ओमन का करथे? कोन मन? अरे, आओ ना रे! भूषण! आ ना! अब्बड़ धूप हे संगवारी हो, देख सकथो कुलेश्वर महादेव के मंदिर अभी महाशिवरात्रि की वजह से सजे रहिसे। तो संगवारी हो, हमन आए हन कुलेश्वर महादेव के मंदिर। ये देखो, तो मैं लक्ष्मण झूला ला भी दिखाहूँ, चालू हो गए हे तेकर सेती, तो दिखा देथों आप मन ला, चल के ऐसे करके दिखाहूँ। तो अभी चलो महादेव के, तो वैसे गेट बंद हो गए हे, फिर भी दिखाहूँ आप मन ला। संगवारी हो, यामिनी घलो पहुँच गए। साहू, हाँ, पूरा एड्रेस बता दे, शादी करना है। हाँ, एकर बर रिश्ता देखत हे, अगले साल बिहाव करना है। महादेव के दर्शन देखो, यहू मन आ गे हे, मोर सब्बो संगवारी मन ह। तो चलो महादेव के दर्शन कर लेथन। हे भोलेनाथ, पेपर म त एदे नारियल मिल गए हे, अभी एला फोड़ के खाबो हमन ह। यहू मन आ गए हे, चलो देखो रे। अभी हम पटक देते हैं। ये दे, चलो धरो, धोक खाहू। अब फोड़ डरे हो, मैं बांटत हो सब ला। लेकिन मैं ना बांटत रहे, बांटत बांटत सिरा जाथे, एकर सेती ना पहिली ला अपन बर रख लेना चाहिए, तब मिलिस मोला, नहीं मिलतिस। के बाद फिर से अब लक्ष्मण झूला चढ़ गए हन, एहू मन आ गए हे। चलो तब जाबो पूरा लक्ष्मण झूला पूरा आखिरी तक। अब लक्ष्मण झूला से पूरा आखिरी तक जाबो तो वीडियो बहुत लंबा हो जातिस, तेकर सेती वीडियो ला थोड़ा फास्ट फॉरवर्ड में रख दे हूँ संगवारी हो। समझ सकथो आप मन ह, वीडियो लंबा हो जातिस, तेकर सेती चलो पूरा आखिरी तक जाथन हमन ह लक्ष्मण झूला के ओ पार। अभी थोड़ा धूप हे, रात में अउ ज्यादा अच्छा लगथे, पूरा लाइटिंग होए हे ना, तो रात में जलथे तो अउ मजा आथे। पूरा नदिया से यानी कि कुलेश्वर मंदिर से पूरा राजीव लोचन मंदिर तक बने हे, तो ज़्यादा ही लंबा नहीं है, लेकिन थोड़ा लंबा है। एक तो अब्बड़ घाम रहिस संगवारी हो, रेंगे के मन नहीं करत रहिस, तभो ले रेंगे हों। देखो ना, अभी भी कतका दूरिहा बाचेच हे रेंगे के। देखो मोर सहेली कइसे रेंगत, जल्दी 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 जल्दी, अब्बड़ दूरिहा कस लाग गे गऊ। अउ कतका दूरिहा बाचे हे, कोन जनी, अब्बड़े देर लाग गे रेंगत रेंगत संगवारी हो। मोला तब रेंगे के मन नहीं लागत ज्यादा दूरिहा। भई, एक आध दिन अउ आहूँ ना रात कन, तब दिखाहूँ। समय के अभाव के कारण पूरा नी गे हन लक्ष्मण झूला ला ओ पार। तो आज के लिए बस अतना ही, अतने दूरिहा रखथन। वीडियो ला कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर thank you.